ए मठेलू तोर उम्र का होता रे? उम्र से का लेवे देख बारे? हाँ हाँ बतावा, उम्र से का मतलब बा? देखा जब भाई राम, जेकर उम्र बोड़ होई वही के पहले शादी होई। हमार तो उम्र हमार आज ही जानती है, लेकिन कहले 14 बरिस 14.5 बरिस हो उम्र हमार। और तोर कितना उम्र होते रे? तोर तो दाढ़ी मोच जाम गइल बा, तू तो हमर से बड़े हो खबे। ए सार, हमरो उम्र तो 15 बरिस होता टे। अच्छा, हे भावा का उम्र होता टे। हमार तो उम्र 18 पार हो गई बा, लेकिन हमार बाबूजी भी हवे नहीं करत, हमार जवानी पूरा चरचराता। भाई बुरबक, चल तोर बाबूजी से बात करते हैं हमनी कनो। चल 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 चलो कर बाबू से बात, चलो बाबू से बात कर ले। अच्छा से बात करियो सो। हां ठीक बा, ठीक बा। तोर बियाह करवा दीजिए अगला में। हां ठीक बा, चल। हां चलो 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 चल, एकदम सही से बतियाइए जा। चल इना की लात खाए वाला बात ना ना चल। देखो सम भाईवा, ऐसा बात बतिए सन बात बन बिगड़े के ना से ना रे बाबा, बन जे। चल तुम बन जी, चल बनवा दो। चल हां तो चल जा आगे चल। कहां बाड़न बाबू रे? अरे ओई जी छाती काटत है। अरे भाई हमनी के पागल हो गल समझत रे, कितने जाना के झूठ सच बोली के हमनी के बियाह करवा दे जा। हां चलो बाबू लेना काटत है दोरा पे। चल चल बाबू जहां तक घास गोड़े गइल खेतवा मेरे। चल ना भाई गड़िए से चल जा, बाबू से भेंट। ना ना गड़िया बाबूजी बोले लगे। चल होता ना दूर बारे, होता ना पैदल चलो जा, बतिया चले के पैदल चलो तो गाड़ी से बोले लागेला नु। चल चलो जा। आ देखो जा अरे सर की गोरा चलो ना नहीं जा। चल मत दे तू तो एकदम पहले बियाह हम कराओ तो। चलो तो तनी टिकोरे बस बाबू कसम बाबू घास काटा तोड़ जो तो बात करूं कर ले ना। पहले तनी के जैसे बात कर ना, तू कर पहले बतिया ता ओकर बाद हम बतिया कि ना। ठीक बा चल बतिया। बोला त नहीं है बाबू, क्या बात है बरे? आज बड़ा खुश नजर आवत रे, गोड़ लागत रे। ए बाबा क्या बात है बरे? ए बाबू एगो बात कही। क्या बात है बोल? बात हम मन बनो। अरे बताइबे तब न मानो, बात का बा बताओ। हम सब ये खराब है कहीं के देखत तन की लॉकडाउन लागल बा, तो इनकर शादी का बाई धइले बा। ए बाबू बियाह हमरो करा दो, भैया को बियाह करा दलो, हमार कराते नहीं को। ए चाचा कराना तो बियाहवा करा दो हमरो। अच्छा हाँ, रोड पर चलता न तो लड़किन के बोली बोलता न रे। ना वो झूठ बोलता है। परेशान कर देला हमनी के, एकदम परेशान कर देला हमनी के। ना एकदम परेशान कर देला बा। इहो कुल चुतियारम करत काटी दी हसुआ वाले बस निके तोहर दिमागवा होश में हो जाई। चुतिया तनाले एकदम ही हायल कायल को भल ले बा। मरलो लग गई तब घाव होए, मा पिठिया में घाव लागिल। हम ही कुल करी ना काम। सुना कर ले चाचा, ये ओकरा आगे आगे ले काम करेला। लड़की देख के चप्पल देखावली, चप्पल न रे तो के लड़की चप्पल देखावेली सो के कहता ई झूठ बोलता सबको। नहीं चप्पल देखा तेरे कहते कि मारा भेई तरे हम के जाने त बोले तीनों रात तोर संग में न रहलन से झूठ बोली हन सो। हां ई झूठ बोलता सन। ए चाचा एक दिन जनाइल हमनियो के पिटवा दे। तो ए तू काहे तू गलती करत रे, काहे नहीं के मान तो जा? तू हम बियाह करा दो। ए चाचा करा दो, करा दे बियाह करा दो, हमनी के पीछे छूट जाइए। देखा तो बेटा ना डाल दी मुंह में भाग दे न। चाचा बियाह करा दो। ए चाचा करा दे बियाहवा हमनियो को करा दे। भैया करा दे तोरा हमार ना कह दो। अरे चुतिया तना ले देखा तड़े कैसे कैसे एगो भाई के तो तोर बियाह करौनी हो कि गाड़ी पकड़ जाए तना लदा गेल बाटे, और उहे भी भराइल ना तो कहाँ से तोर बियाह करा दिया? और दूसरे में लॉकडाउन लग गई, कहाँ से तोर बियाह कराई? लॉकडाउन देखा तड़े ना, मंदिरे में करा दे। अरे चुतिया कहीं के
कहा है कि हमनी के बड़ खानदान का कहा न जा तोर मंदिर में ले चल के बियाह करा दी हमार नाक ना कटाई चूतिया तनाले एकदम मौजा गिल बड़ा बियाह बिना हमार बियाह चल ना हनुमान जी के मंदिर में बियाह करा दा हमार कौन हनुमान जी के मंदिर हाई शेरेपुर वाला तोहरा ई नइखे बुझा तो हैं आजा बियाह करे बियाह करवाई तुमके हैं करवाई बियाह करा दो बियाह चल सुन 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 सुना आओ हे बैठ बैठ तोर बियाह होई ठीक न तनी है लॉकडाउन खत्म हो लेवे दे तोर बियाह हम करब ठीक न हाँ तो कहीं कहिया लॉकडाउन खत्म हो कहिया ना हो साल भर लॉकडाउन तो साल भर सही ना करबो नहीं वो हम देख सुन के करम न लॉकडाउनो रही तो हम सोचब ई बात में ई दाल भात के करना है न कि तुरंत पकड़नी आ सननी आ मुंह में डाल देनी बियाह के बारे में तोहर सोचब घरे जा ठीक न जा अपन आराम से तनी गैयन के छाटी उटी काट के डाल दी आ तनी लेहना उहना मिस दी हाँ तो हाली करी हमार बियाह ना एकदम माथा तोहर काम नहीं करत का एकदम बियाह भी न भी हुआ असल बड़ा चल रे हो जी अब कोई दिल बड़ा ना हो जी ले जा हो ले जा हो जी ना हां चल हो जी चल एने हमार लेहना काटे के बाटे घास गड़तनी कुल का चिंता नहीं खे सार क बियाह हवे क देई जल्दी सार का निकमना माई के है जइहन किन कर बियाह हम क देई आजकल का जुगो जमाना खराब हो गइल बा लइकन क बियाह शादी समय से हो जाला तो ठीक रहेला भजलू चाचा प्रणाम। अरे भुटेली खुश रह का हाल बा हो भैया अरे कुल ठीक बा हो जान जी तोर घरे गइल नहीं तो लइकवा कलो सके बाबूजी घास काटे गइल बा अच्छा बकरी ओकरी रखले बड़ा का ना हो दुगो गैया नइखी से दुआरा पर देखला ना लेहना में डालत रहल बियाह वाली बिया अरे हाँ हो एगो गाभिन बिया अरे लगहर बिया अरे हम सुननी कि लइकवा के बियाह शादी कर देतई हो लइकवा तैयार हो गइल बा हाँ हो बियाह शादी तो करही के बाटे लेकिन देखते बड़ा ई सरकार जवन लॉकडाउन लगा देती है ना का करबो यही में लइका के पार कलो लइका जवान हो गइल बा आके हमसे कहलो सकी पापा ले तनी बतियाली हो माने तोरो कहीं चल गिरे लगाई जुती है अरे भाई यार जान जी हो कि परेशान बा बियाह कइला बिना उ ये मरते तनाली तो हमारे एकदम नाक कटवा गली यार जहाँ ना जाए के तहाँ चल जाता अपन बियाह करे खातिर अबे दू गुड़न के धक के लेके आई रहल कि चलो से बाबू ले बतिया लो से बियाह करे नहीं तू हमसे कहत कि अगुआ चाचा तू जा हम मैरिज करब तू जा हमार बाबूजी ले बात कर लो लड़कियों देख ले बका एकदम कुल देख लेला बा बस ये लिए भेजलो से कि बाबू के बस तू जाके तैयार कर लो जान जा चाचा अच्छा ठीक बा जब देखिए ले लेबा तो कहिए दे तनी ऐसा काम करो कि तू जा लड़की पार्टी के सेट करो यही महीने में ओकर कह दिया जाओ ना ती कहीं कुछ ऊंच नीच कह दे न तो जौनो इज्जतिया बा वो ले भी जुग खराब देखते बड़ा बा एकदम भैया खराब बात कोरोना में वो दो चार आदमी ले चल के हो कब गाड़ी हरदी लाग जाओ हाँ भैया तू जा ऐसा काम करो ना कि तू जा उन सेट करो लड़की पछ वालन के सेट करो हम कल आवत नहीं लड़की देखे ठीक तो दानो दहेज कुछ बा कुछ पूछियन जाता का कहो बे मार दवा तना ले दान दहेज का हम एकदम खिलाफत रही काहे कि हम सुनले बानी कि रउआ गांव का बड़ आदमी सबकर ऊपर दया करी ना केहू के घर का वो बेटी बिया अरे कुछ ना लिया हो जब तू कह देला ना जब उ हित के खुदे पसंद बिया जब खुदे पसंद कइले बड़न जमाना बदल गइल बा तो का हम दान दहेज मांगब जब खुदे जाके अपन पैर अड़सा ले बड़न चूल्ही में तब का दान दहेज चलो मजनू चाचा हम चलत तनी हम के ठीक भाई एकदम प्रणाम चलो देखिए ठीक ना हां अब फिर आवत जात रहियो जी ठीक ना जी ठीक चलो बताबो नहीं सरवा चल गेल बे ओइजो ना ये मरते तनाले एकदम हमके जिए ना दे चलो जब कहते बड़न सब तैयारे बाटे तो चल के ओने कर हम बियाह शादी कह के होने काम खत्म करी।